तो का हाल बा भाई लोग। उम्मीद करता नहीं कि तोनी के अच्छा हो लोग और हमो भी बहुत मस्त बनी और फिर से नया गाना न लेके आ गइल बनी। और आज के दिन है न तरह का तोहनी के का बताई भाई लोग कि जौन ई दशहरा के महीना चढ़ल बा, तो दशहरा के महीना चढ़ल बा ना, तो एक देवी मैया के गीत हम बहुत बढ़िया लेके आ गल बनी तोहनी के सबके बीच में। और जानता लोग सबसे खुशी के बात ई बा कि उ जौन गाना गइले बा ना एगो मुस्लिम घर के हवन और उनका नाम इमरान है। और वो सब गाना सुनी और गाना के प्यार दुलार आशीर्वाद दी। और गाना कैसा लागल हो कमेंट करके जरूर बताएं। अगर जे भी भाई हमारे हिंदू देखत हो और जे भी भाई हमारे मुसलमान देखत हो, दोनों जाने से हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि भाई ई वीडियो के ना तोनी के देखे के पड़ी तोनी के देखे के पड़ी ऐसे कैसे देवी मैया गाना भाई। अगर ई वीडियो ना देखबो लोग ना तो देख लियो लोग तो तब कोनो बातें ना रहे। तो बिना कोनो बकचोदी के ना चले के वीडियो कर जाए स्टार्ट। और ये रहल स्क्रीन पर वीडियो भाई गाना सुना लो कितना मस्त बा। जब एगो मुस्लिम परिवार का लड़का जब देवी मैया पर गाना गा सकता और एगो मुस्लिम परिवार का लड़का जब वीडियो को रोस्ट कर सकता, भाई तो हिंदू हो गया और हिंदू में गाना ना क्या बात मैया के हो जगा दो भोरवा हो रे गईले ना भोरवा हो रे गईले ना कि भोरवा हो रे गईले ना ए माली मैया के हो जगा दो भोरवा हो रे गईले ना ए माली मैया के हो जगा दो भोरवा हो रे गईले ना। गाना एकदम मस्त हो भाई। मंदिरिया सजाई दो ना माई के मंदिरिया सजाई दो ना ये माली मैया के हो जगा दो भोरवा हो रे गईले ना ए माली मैया के हो जगा दो दशहरा में गाना ना एकदम साफ स्टेट बना साफ हम बजवा भाई गाना की गारंटी देते हैं हम बजवा भाई। उन्हें खाली सपोर्ट करो लोग इस वीडियो को और गाना को। ए माली मैया के हो जगा दो भोरवा हो रे गईले ना। सारा साना सार में मैया मचल हड़ कंप हो कतहु सुनामी आवे कतहु भूकंप हो गाना ना भाई नेपाल में जब भूकंप आया था वो गाना के में सीन डालल बा। मैया के बोलाई दाना तनी मैया के बोलाई दाना ए माली मैया के हो जगा दो भोरवा हो रे गईले ना ए माली मैया के हो जगा दो भोरवा हो रे गईले ना। अरे भाई गाना ना तो नहीं क्या बताई ना भाई, हाथ जोड़ के रिक्वेस्ट हो भाई गाना तो नहीं देखिए लोग पूरा फुल वीडियो तबे तो नहीं समझ में आई ये करेला ना हिंदू मुस्लिम सबसे बड़का भूखा गाड़ी बा भाई। हिंदुस्तान में कभी भी जाति विवाद ना करे भाई लोग।
विशाल हो इनका के राखी मैया रौरा खुशहाल हो तोहरे दुआरिया मैया अइनी प्रभु विशाल हो इनका के राखी मैया रौरा खुशहाल हो भजनिया गवाई दाना इरफानी से भजनिया गवाई दाना भजनिया गवाई दो मैया के हो जगा दो भोरवा हो रे गईले ना ए मालिनी मैया के हो जगा दो भोरवा होई रे गईले ना। फाइनली भाई ई गानवा के न समाप्ति हो गइल बा और जौन इरफानी भैया गाना रोलक न कसम से भाई एकदम गाना न बवाली रोलक भाई और कमेंट में तोनी के जरूर बताइयो कि भाई गाना कैसा लगा ठीक बा और उम्मीद करता नहीं गाना तोनी के और वीडियो तोनी के अच्छा लगल होई और थोड़ा सा भी अच्छा लागल होई ना तो भाई नया चैनल पर हो लोग तो चैनल को सब्सक्राइब कर दियो लाइक कर दियो लोग और ज़्यादा से ज़्यादा शेयर करियो लोग भाई सब के उससे रिक्वेस्ट हो भाई हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि वीडियो के जरूर से जरूर शेयर करिए लोग और जान रहा भाई सबसे बड़का बात का बा कि हमार 2 दिन पहले वीडियो ना पाइल गए ऐसे ना पाइल गो कि हम वीडियो अपलोड कैले रही भाई तो ऊपर का हो गया कि कॉपीराइट आ गए लगा कॉपीराइट होला के बाद में गाना भी ब्लॉक हो गए लगा और वीडियो भी ब्लॉक हो गए लगा ऐसे भाई थोड़ा सा लेट हो गए वीडियो ना आ पायल तो खातिर भाई सॉरी भाई अगर ये वीडियो अच्छा लगल हो ना तो प्लीज सपोर्ट करिए लोग मिलल जाए नेक्स्ट वीडियो के बाद तब तक के लिए बाय।